देखा एकर में की लिखल है कि हेठे के लिखल लोकगीत टा कैसन गीत के पढ़ते रहे, है ना। थोड़ा सा हम ई गीत के तोहन के गाय के सुनाई दियो, बहुत अच्छा लगतो, है ना। की है कि आंबा मंजर मधुमातलै हो रे तैसने पिया मातल जाय, रे तैसने पिया मातल जाय। एकर सही उत्तर जो है संगी रिझवारी गीत लगे, ठीक हो, हाँ, है ना। उदासी गीत नहीं लगे, बिहा गीत नहीं लगे, और कोई नहीं तो कोई नहीं, है ना। तो सही उत्तर की है बी नंबर है, ठीक हो। तो संगी नमस्कार जोहार, तो इनके बीच में फिर एगो नूतन वीडियो लेके हम हाजिर है संजीव कुमार। और एखन जे है सीजीएल के जे परीक्षा आज भेल ओकरे पेपर 2 खोरठा में जे पूछल गेल सवाल है तो ओकरे सही सही उत्तर हम लेके तोहन के बीच में आयल हियो। और तोहन जे है ई उत्तर के अपन से जे मिलाई लेबै कि कहाँ कितना गलती भेलै और कितना सही भेलै से, ठीक है। तो वीडियो के शुरू करल जाक। तो देखा पहला सवाल की है कि लोक कथा गुदु पुचुरानी और कौआ ई कथा टाइ कौआ आखिरी बेर ककर पास जा है, तो सही उत्तर है डी, है ना, कमार पास जा है, ठीक है। अब दोसर सवाल है कि खोरठा भाषाएं संज्ञा के कई गो भेद पावल जा है, ये सब तो ही जाना है। तो एकर सही उत्तर हेतै संगी बी नंबर, है ना। एकर सही उत्तर हेतै बी नंबर, 5 गो सवाल पावल जा है संज्ञा के भेद, है ना। तब की है कि एकर में कौन टा संप्रदान कारक के चिन्ह लागे, एकर में कौन टा तीसरा नंबर जो है कौन टा संप्रदान कारक के चिन्ह लागे, तो एकर सही उत्तर जो है हमनी के ए नंबर हेतै, है ना, लाई लागिन खातिर, ठीक है। ए नंबर एकर सही उत्तर हेतै, ठीक है। अब जो है चौथा नंबर की है कि सही जोड़ा के मिलान करा, सही जोड़ा के मिलान करा चौथा नंबर है। तो एकर सही उत्तर है तो इनके डी नंबर, है ना, डी नंबर। देखा कर में की कहले कि राम चलि गेल वर्तमान काल, गीता पढ़े लागल ही भूतकाल, आज पानी बरसे पारे सामान्य भविष्यत काल, मदन घर जाय रहल है ताता ताही वर्तमान काल। एकर सही उत्तर डी नंबर है तो ताता ताही वर्तमान काल, ठीक है। अब पांचवा नंबर में की है कि सरिता अपन काम अपने कर ही कौन सर्वनाम के पटतर है, एकर सही उत्तर जो है संगी सी नंबर है तो, है ना, सवाल वाचक निजवाचक, है ना। की है की कहा है सवाल कि सरिता अपन काम अपने कर रही, है ना, निजवाचक एकर सही उत्तर है तो, ठीक हो। अब छठा है कि देशक जुवान कविता के रचनाकार हेत, है ना, देशक जुवान कविता का रचनाकार के हत ना, एकर सही उत्तर जो है ना सी नंबर है तो, यानी कि विनोद कुमार। तो इन पढ़ले है विनोद कुमार जी कर, है ना। तो देशक जुवान जो है एकर रचनाकार के हत ना विनोद कुमार, डॉक्टर विनोद कुमार जी, है ना। सातवां की है कि रचना और रचनाकार के सही जोड़ा के मिलान करा, रचना और रचनाकार के सही जोड़ा के मिलान करा, एकर जो है सही उत्तर भई तो इनके ए नंबर भई तो, ठीक हो, ए नंबर। की है कि नावा जिम्मेदार चित्ररंजन महतो चित्रा, माटिक पुथोइल शांति भरत ईटा गलत हो, जिंदगी डोवानी सुकुमार गलत हो, सुहान लगरे अनिता कुमारी गलत हो, ठीक हो। एकर सही उत्तर की है ए नंबर, नावा जिम्मेदार चित्ररंजन महतो चित्रा जी, ठीक है। एकर बाद की है 8 नंबर, उल्टा अर्थ है, यहाँ थोड़ा सा मिस्टेक है ना, अगर अर्थे होना चाहिए, उल्टा अर्थे सही शब्द के मिलान करा, ठीक है, उल्टा अर्थे सही शब्द के मिलान करा, एकर सही उत्तर भैया तो इनके, है ना, बी नंबर भैया तो संगी, एकर सही उत्तर जो है बी नंबर भैया तो। के तो देखा कि दिल है एकर में, है ना, कि ए जो है ए तीसरा यानी कि यहाँ निंगरवा के ओसरवा, ठीक है। बी नंबर हो कहड़वल कर जे है छुटा, है ना। तब फिर सी नंबर की है कि निमन मुहा कर भैया तो फदराहा, और मेसरी डी नंबर एकर भैया तो खाटो, ठीक हो। से खातिर एकर जे है आंसर सही आंसर जो है बी नंबर हो, है ना। अब जो है नौवा की कहा है कि खोरठा के कौन साहित्यकार झारपात नाम से प्रसिद्ध हत, तो ई जे है खोरठा के झारपात के नाम से डॉक्टर अजीत कुमार झा यानी कि ए के झा जी प्रसिद्ध हत, तो एकर सही उत्तर बी नंबर भैया तो, ठीक हो, है ना, ई सही उत्तर भे तो। अब की 10वां की है कि हेठे लिखल कविता कौन पाठ से उखड़ावल गेल है ना, एके गठरी हमनी गीत, है ना, बाइबल कुरान बांधव जऊर मई के एके हाड़ो अपन अपन भात रांधब, तो ई कौन पार्ट से उखड़ावल गेल है, सवाल पूछल है। तो एकर जे है सही उत्तर सी नंबर भए जैतो, है ना। एकर सही उत्तर जे है ई सी नंबर हो, है ना। एकर बाद की है 11 नंबर में की कहा है कि गद्य पद्य संग्रह सोंध माटी के कहानी हुब के प्रमुख नायक दामोदर पढ़े खातिर कहाँ गेल, है ना, पढ़े खातिर कहाँ गेल रहे। तो एकर जे है बी नंबर में, तो ई पढ़े खातिर जे है हजारीबाग गेल रहे, है ना। अब 12वां की है संगी कि डॉक्टर ए.के. झा की रचना सैर सगरठ साहित्य के कैसन रचना लगे, है ना, साहित्य के कैसन रचना लगे। तो 12 के जो है सही उत्तर भैया तो इनके सी, ई जो है उपन्यास लगे, है ना, कहानी भी नहीं लगे, नाटक भी नहीं लगे, कविता संग्रह भी नहीं लगे, का सही उत्तर जो है उपन्यास लगे, है ना। 13 नंबर की है संगी कि खोरठा पत्रिका तितकी के पहला संपादक के रहत, खोरठा पत्रिका तितकी कर पहला संपादक के रहत ना। एकर सही उत्तर है श्रीनिवास पानोरी जी, है ना, श्रीनिवास पानोरी जी। हाँ, तितकी के जो है संपादक डॉक्टर ए.के. झा भी रहत, विश्वनाथ दोसंदी भी रहत, लेकिन ई सब बादे के लगत। सबसे पहला जो है ई बी नंबर जो है श्रीनिवास पानोरी जी यह संपादक करल रहत, है ना। अब जो 14 नंबर की है संगी कि ई रोहन के खेत लगई, एकर में कौन सर्वनाम के प्रयोग भेल है ना। तो एकर जो है सही उत्तर भैया तो सी नंबर, है ना, ई रोहन के खेत लगे, है ना, एकर में कौन सर्वनाम के प्रयोग है। तो सही उत्तर है एकर निजवाचक ना भेतो, है ना, संबंधवाचक ना भेतो, निश्चितवाचक माने एक से पता चला है कि ई खेतवा जो है ई रोहन के लगे, ठीक है। तो एकर आंसर जो है सी नंबर भेतो सही, ई डी तो खैर है ना है। तो अब 15 नंबर की है कि झारखंडी गाँव में पहने जमीन केकरा देल जाए, है ना, झारखंडी गाँव में पहने जमीन केकरा देल जाए। तो एकर सही उत्तर है सी नंबर, यानी कि पाहन के देल जाए, पंडित के भी नहीं देल जाए, गोड़ाइत के भी नहीं देल जाए, ओझा के भी नहीं देल जाए, पाहन के देल जाए। तो यदि अगर खोरठा निम्बन यदि पढ़ले हबे तो ओकर में ई क्वेश्चन ओकर में है ना, ठीक है। 16 में की है कि सूची 1 के सूची 2 से मिलान करके सही उत्तर दाए, सूची 1 सूची 2 की है। ए नंबर मेड़ are मानुष महेंद्रनाथ गोस्वामी, केतकी फूल बंसीलाल बंसी, सांझे हंसे झींगा फूल श्रीनाथ प्रमाणिक, गुदू फुचू रानी अरकोवा, ठीक है। तो एकर सही उत्तर जो है ना संगी, एकर सही उत्तर तो इनके सी भे जेतो, है ना, सी नंबर जो है एकर सही उत्तर भेतो, ठीक हो, है ना, सी नंबर एकर सही उत्तर। यानी कि कहा है कि एकर ग, है ना, एकर ग मेड़ और मानुष काकर लगे ना श्रीनाथ प्रमाणिक, है ना। तब की कहे केतकी फूल काकर लगे, केतकी फूल लगे संगी तो इनके बी के ग, है ना, सावित्री, सावित्री देवी, है ना, ये है सावित्री देवी। तब सांझे हाथ झींगा फूल कर ले क लगे, यानी कि महेंद्रनाथ गोस्वामी, ठीक है ना। तब गुदू फुचू रानी और कौवा ई ककर लगे ना डी कर ख बंसीलाल बंसी जी, ठीक है। तो एकर सही उत्तर जो है सी नंबर भेतो, है ना, ए भी नहीं भेतो, बी भी नहीं भेतो और डी भी नहीं है, तो एकर सही उत्तर भेतो सी नंबर, ठीक है। अब 17 की कहा है संगी खोरठा भाषा वर्तमान काल काई गो भेद हवे है ना। तो जी तो अगर ग्रामर पढ़ले हबे तो तुमके पता चलल है तो, है ना। तो एकर सही उत्तर जो है तो इनके डी नंबर है तो, ठीक है, 4 गो हवे है, 2 गो नहीं हवत, 5 गो नहीं हवत, सी नंबर भी 3 गो नहीं हवत, तो डी नंबर खोरठा भाषा वर्तमान काले काय गो भेद हवा है ना 4 गो भेद हवा है, ई डी नंबर सही हो, ठीक है। अब 18 की कहे लुगु बुरु शब्द टा कैसन संज्ञा केर पड़ते लगे। देखा एक में जो बहुत जगह इस सवाल में टाइपिंग मिस्टेक भी है, देखा यहाँ कैसन लिखल है, कैसन होना चाहिए ना, कैसन लिखना चाहिए, ठीक है, खैर जे भी है ना। तो एकर जे की है कि लुगु बुरु शब्द टा कैसन संज्ञा कर पड़ते लागे, है ना। 18 कर जे है एकर में जातवाचक नाय भेतो, है ना, देखा जातवाचक जे है एकर में नाय भेतो, ठीक है, भाववाचक भी नाय भेतो, द्रव्यवाचक भी नाय, एकर व्यक्तिवाचक हेतो, व्यक्तिवाचक, ठीक है। अब 19 की कहे है कि बिहा गीत कैसन गीत लगे, बिहा गीत जो है ई कैसन गीत लगे ना, ई देखा बिहा गीत सुन के पता चलो हो, देखा अगर ए नंबर भी नाय भेतो, बी नंबर भी नाय भेतो, और डी नंबर भी नहीं है। तो एकर सही उत्तर जे देंगे सी नंबर में, तो संस्कार गीत, यानी कि संस्कार गीत के अंदर में जो है बिहा गीत आवे है। ठीक है, अब 20 नंबर की कि गोड़ा धान शब्द कौन समास कर प्रयोग हेल है ना। गोड़ा धान शब्द कौन समास के प्रयोग हेल है। तो देखा एकर सही उत्तर जो है ना तो इनके डी भे जतो है ना, एकर डी यानी कि अड़गाही समास है ना। ये जे है तो हम यदि अगर डॉक्टर ए.के. झा के व्याकरण यदि पढ़ले हेबै तो हुए से सारा क्वेश्चन के लेल गेल है ना। तकर पे की है संगी देखा 21 में की है कि खोरठा कवि सुकुमार अपन कौन कविताएं गीता बाइबल कुरान बांधे के बात करल हत है ना। तो एकर जे है सही उत्तर भऽ तो इनके बी नंबर, आगू करब अपन देश है ना। यदि तोहन आगू करब अपन देश यदि अगर पढ़ल हेबै कविता तो एकर में जे है गीता बाइबल कुरान बांधे के बात करल हत, के करल हत सुकुमार जी करल हत। ठीक है, तब पछु की है कि 22 नंबर की है कि कौन कहानी टा छाहर कहानी संग्रह में नाई है। कौन कहानी टा छाहर कहानी संग्रह में जो है वो नाई है। देखा एकर में की है कि हम जियब कैसे ई है न बोने के लोर ई है नवा जिम्मेदारी भी है, ये हुब जो है सोन माटी से लेल गेल है। ठीक हो, ये कहाँ से लेल है सोन माटी से है ना। 23 नंबर की है कि एक वचन से बहुवचन बनवे खातिर कौन प्रत्यय के प्रयोग नहीं हवे है ना। एक वचन से बहुवचन बनवे खातिर कौन प्रत्यय के प्रयोग नहीं हवे है। तो एकर में जो है सही उत्तर एकर में भेतो तो इनके देखा एन भी ना है तो वन भी ना है तो है ना, एकर में गुली भी ना है तो औरी ई सही है ना। और यही सही की है। सवाल की है कि एक वचन से बहुवचन बनवे खातिर कौन प्रत्यय प्रयोग नहीं हवे है। तो ये तीनों के प्रयोग हवे है ना, आर ई डी कर प्रयोग नहीं हवे है, औरी बौरी कर प्रयोग नहीं हवे है। ठीक हो, 24 नंबर की है संगी कि एकर में कौन शब्द विशेषण से संज्ञा बनल है, यानी कि एकर में कौन शब्द विशेषण से बनल संज्ञा लगे। ठीक है, तो एकर सही उत्तर भैया तो चेकाइट है ना। एकर सही उत्तर जो है चेकाइट भैया। देखा हम डायरेक्ट उत्तर के ही चर्चा करे है क्योंकि जब वीडियो बहुत लंबा बन जाए है ना, तो तोहन समझ जीबा है ना। तो 25 की है कि सूची 1 के सूची 2 से मिलान करके सही उत्तर दाएं। कते सुंदर छोटा नागपुर अंबुज कुमार है ना, हमर भात महान रे श्री अतुल चंद्र मुखर्जी, मोहभाग वनिता, डॉक्टर ए.के. झा, गोहाइल परब, दीपक सवाल। देखा एकर जे है सही उत्तर जे हो तो इनके 25 के सी भे जेतो है ना। की है सी नंबर, 25 के सी नंबर है ना, याद रखबाए 25 के सी नंबर है ना। ठीक है, देखा की है कि ए के ग देखा घ है ना, कते सुंदर छोटा नागपुर ई जे है इनकर गीतकार के लगत ना दीपक सवाल, हमर भारत महान रे एकर के लगन अंबुज कुमार, मौभाग भनिता ई के लिखले है ना, ई जे है श्री अतुल चंद्र मुखर्जी जी लिखल है। ठीक है, अब की है गोहाइल परब ककर लै ए.के. झाकर है ना, ए.के. झाक लगे तो ई नियर है। अब देखा 26 की है कि हुब कहानी के पात्र दामोदर अपन परिवार संगे डेरा लय के कहाँ रहे लागल। वाह, सवाल तो बहुत अच्छा अच्छा आयल हो, हमारा लागे कि तुमके दिक्कत ना है तो है ना। एकर सही उत्तर जो है धनबाद में है ना। हुब कहानी के पात्र दामोदर अपन परिवार संगे है ना डेरा लय के कहाँ रहे लागल ना धनबाद में रहे लागल। एकर आंसर ए नंबर सही है। तो अब देखा 27 नंबर की है कि कवि are कविता के सही मिलान करा, कवि और कविता के सही मिलान करा। एकर में की है संगी देखा 27 नंबर में है ना, तो हियाँ देखा तब एकर सही उत्तर जो है तो बी नंबर बेतो, 27 के बी नंबर। देखा 27 के बी नंबर एकर में बेतो है ना, की नियर से देखा है ना, देखा है की है कि विनोद कुमार जो है ई जो है तो इनके देशक जुआन है ना, अतुल चंद्र मुखर्जी जी एकर पहले भी पूछल रहो है ना, एकर में तीसरा है जी। तो सुकुमार जी जो है ई जो है तो इनके आगू करब अपन देश जे एकर पहले भी पूछल हलो। प्रश्नार्थ महतो जे है ई ढेसा ढेसी छोड़, ई जे है देसा देसी छोड़ नहीं, हम ढेसा ढेसी टाइपिंग मिस्टेक हेले है। ठीक हो, तो ई सही उत्तर है ना। 28 के नी मुझा शब्द टा कौन समास के पटतरे लागे, एकर सही उत्तर जो है ना संगी सी नंबर है तो है ना, पटतरिया समास ई ना है तो है ना, एकर जो है सही उत्तर अव्ययक समास है ना, एकर सही उत्तर है 28 के सी नंबर। आब की है कि 28 नहीं 29 जे है, ओ दीदा कहानी कौन किताबक कहानी लगे? ओ दीदा कहानी कौन किताबक कहानी लगे? तो ई जे है खोरठा निबंध में तो कहानी है ना है ना, खोरठा निबंध में कहानी तो है नहीं, शहर कर कहानी लगे नहीं। ई जे है तो इनके 29 के सी नंबर जे सोन माटी के कहानी लगे ओ दीदा जे विनोद कुमार जी लिखल। ई तो नाटक लगे है ना, एकर में कहानी के कोई गुंजाइश नहीं है सका है। ठीक है, आगू की है कि कहाँ के पनिया तातल तातल, कहाँ के पनिया हेमायल लो, कहाँ के पनिया निमेक मेसवाल, गिरले जीवन बेकार लो, है ना। ऊपरे लिखल गीत टा, है ना, ऊपरे लिखल गीत टा कहिया गावल जा है ना। तो ई जे है 30 के सी नंबर, ई जे है बिहा, बिहा में जे गावल जा है, क्योंकि ई जे डमकच नियर लगे है ना। तो एकर में जे है ये सी नंबर है, तो ठीक है, बिहा के समय गावल जा है। ठीक है, एकर बाद की है कि तोर गुणक गाथा कते जो हम कहब, तोर गुणक गाथा कते जो हम कहब, तोर काट से बनई खेतीक जुआइट, हार जकर बिना किसान हवत बड़ी लाचार। ऊपरे लिखल कविता के रचनाकार के हत, है ना। ये कविता है, एकर रचनाकार के लागत ना, एकर रचनाकार जो है तो इनके बी नंबर यानी कि अतुल चंद्र मुखर्जी लागत। एकर पहले भी जिनकर जे हमर ख्याल से 3-4 गो सवाल जो है ये अतुल जी से पूछल गेल है ना। एकर बाद की है कि सही जोड़ा के मिलान करा, बूढ़ी आर ओकर नाती एके झा, दू बिहाग दुर्गति हन अरविंद कुमार, जय जवान जय किसान डॉक्टर विनोद कुमार, मोहक भनिता डॉक्टर अतुल चंद्र मुखर्जी। देखा है ना, ये सही आंसर हो डी नंबर, है ना, 32 के डी नंबर सही हो। ठीक है, 33 की है कि ओ दीदा कहानी में कौन गाँवेक, है ना, ओ दीदा कहानी में कौन गांव के उल्लेख मिलो है ना। तो एकर सही उत्तर भऽ जेतौ, है ना, सी नंबर चानो के, है ना। नहीं, एकर पहले 33 के खैर जे भी है एकर सी नंबर आंसर है। 33 वाला हमने के देखल जाए छूट गेल रहे। की है कि खोरठा लोक कथा बूढ़ी आर ओकर नाती के संकलन कर्ता के हत ना, एकरा में सही उत्तर डी भऽ जेतौ, है ना, अरविंद कुमार जी अखन प्रोफेसर लगत डोरंडा कॉलेज के, है ना, खोरठा के प्रोफेसर लगत। ठीक हो, तब पीछू की है संगी 35 में की है, 34 में तो सी नंबर है हतो, और 35 में की है कि उपन्यास सैर सगरट केकर रचना लगे। तो एकर पहले भी चर्चा कर ले हलिया में, है ना, यानी कि जानिए यदि अगर चाहे अगर कहल जाए तो इस सवाल से ही जो है ना कम से कम 40-50 गो जो है आंसर भी मिल जेतो, अगर तो थोड़ा सा दिमाग अगर ये लगवल है भाई तो। खैर जे भी है तो इन अपन बहुत अच्छा से कर ले है भाई। तो की है कि उपन्यास सैर सगरट केकर रचना लगे ना, डॉक्टर ए के झा का रचना लगे। ई की लगे ना उपन्यास लगे, एकर पहले भी चर्चा कर ले हलिया ना, याद रखबै कि 36 की है कि ओ दीदा कहानी के मुख्य पात्र के हके, ओ दीदा कहानी के मुख्य पात्र के लगे, तो एकर बी नंबर है तो, है ना, बी नंबर की है तो चानो वाली, है ना, चानो वाली। ठीक हो, 37 की है कि संज्ञा कर बदले आवे वाला शब्द के कहल जाहे, संज्ञा के बदले आवे वाला शब्द के की कहल जाहे संगी ना, सर्वनाम कहल जाहे, है ना, संज्ञा के बदले में आने वाले शब्द को क्या कहते हैं ना, सर्वनाम कहते हैं। ठीक है, 38 क्या है कि खोरठा भाषा कौन साहित्यकार मानिक नामे प्रसिद्ध है ना, मानिक नाम यानी कि उनकर जो उपनाम की है ना मानिक है, तो किनकर है दिनेश कुमार दिनमणि जी कर तो ना है इनकर, है ना, वासुदेव महतो के ना है, इनकर बिहारी उपनाम है। शिवनाथ प्रमाणिक जी है मानिक, इनकर शिवनाथ प्रमाणिक उपनाम सब मानिक लिखवा हत। ठीक है, तो ये सब जो है मानिक नामे सुप्रसिद्ध हत, प्रसिद्ध हत, है ना। अब 39 की कहा है कि माटी तेल कौन संज्ञा के पड़तर लागे, माटी तेल, है ना, माटी तेल यानी कि किरासन तेल कौन संज्ञा के पड़तर लागे। ठीक हो, ये सवाल हो, है ना, अगर सही उत्तर भे तो द्रव्यवाचक, है ना, जातवाचक ना है तो, व्यक्तिवाचक ना है तो, गोठवाचक ना है तो, सही उत्तर की भे तो ना द्रव्यवाचक। ठीक हो, 40 की है संगी कि जिंदगी डोवानी कहानी के प्रमुख नायक के है, जिंदगी डोवानी जे कहानी है ओकर प्रमुख नायक के हत, है ना, तो एकर सही उत्तर भे तो सी नंबर, एकर सही उत्तर जो है ई सी नंबर है तो, है ना, जंगली, है ना, जंगली जो है ओकर प्रमुख नायक लागत। ठीक है। 41 की कहा है कि वैसन समास जकर पहिल पद गौण रहे are ओकर पिछला पद प्रधान रहे तो ओकरा कहल जाहे, है ना, ओकरा की कहल जाहे। 41 के कौन सही बतै? 41 के जो है बी नंबर सही है तो पिछवाड़ी समास। ठीक हो। अब 42 की कहे है कि खोरठा कविता और कवि के सही जोड़ा के मिलान करा। खोरठा कविता और कवि कर सही जोड़ा के मिलान करा की है कि मोभाग भनिता, है ना, मोभाग भनिता एकर में डॉक्टर ए.के. झा गलत, है ना। आगू करब अपन देश ई ककर है? सुकुमार जी के। यहाँ लिखल है विनोद कुमार के, ई गलत हो, है ना। मेड़ और मानुष ई ककर हो? सिंह प्रमाणिक के, ई सही हो, है ना। देशक जुबान ई जो हो प्रसाद माता के, ई गलत हो, है ना। यानी कि 42 के सी नंबर सही हो। ठीक हो, सी नंबर सही हो, है ना। 43 की है कि खोरठा साहित्यकार के जन्म ठेकान के मिलाए के सही उत्तर दाए, है ना, की है सही उत्तर दाए, है ना। ठीक है। 43 में की कहा है कि खोरठा साहित्यकार के जन्म ठेकान के मिलाए के सही उत्तर दाए, है ना। तो अगर सही उत्तर है ना, देखा एकर में जो सही उत्तर जो है ना डी नंबर है तो 43 के डी नंबर है तो, है ना। जैसे हमरा लगा है कि भुवनेश्वर दत्त शर्मा महथाडी सही है, श्रीनाथ प्रमाणिक बैदमारा सही है, श्याम सुंदर महतो खेसमी सही है, यानी कि डी नंबर सब है सही है, सब सही है ना। 44 की है कि कहा है कि खोरठा लोक कथा बूढ़ी are ओकर नाती लोक कथाएं बूढ़ी नाती के उम्र कते रहे, है ना। वाह, क्वेश्चन भी इतना पूछले है आसान है ना। देखा एकर में की एकर जो है उत्तर की है डी नंबर, है ना, 6-7 बच्चर। अगर कहानी पढ़ले हवा तो अगर सही आंसर जरूर तो दे लेबै, है ना। 45 की है कि खोरठा कविता संग्रह एक पतिया डंगल महुआ कौन कविताएं सांप्रदायिक सद्भाव कर संगे देश कर एकताक पाठ पढ़वल गेल है ना। 45 में जो है कहा है अगर सही उत्तर सी भेजे तो, है ना, हमनी सब एक। एक बार सवाल फिर से पढ़ल जाए। खोरठा कविता संग्रह एक पतिया डंगल महुआक कौन कविताएं सांप्रदायिक सद्भाव कर संगे देश कर एकताक पाठ पढ़वल गेल है, एकर सही उत्तर सी भेजे तो, है ना। 46 की है कि डॉक्टर ए.के. झा जी की रचना कविता पुराण साहित्य कर कैसन रचना लगे, है ना। एकर सही उत्तर भेजे तो डी नंबर भेजे तो, है ना, यानी कि बाल कविता संग्रह, है ना। कि डॉक्टर ए.के. झा जी रचना कविता पुराण साहित्य कर कैसन रचना लगे ना, बाल कविता संग्रह, है ना। 47 की है संगी कि वैसन समास जकर पहिल पद विशेषण और दूसर पद विशेष्य रहा है तो वो कौन समास हवा है ना। 47 के जो है एकर सही उत्तर बी भे जेतो तहन के, है ना, पटतरिया समास। ठीक हो। अब 48 की कहा है कि गिदर शब्दे कौन प्रत्यय जोड़ल जाए कि बहुवचन जाहे। क्वेश्चन 200 रकम है। गिदर शब्दे कौन प्रत्यय जोड़ल जाए कि बहुवचन हो जाए, है ना, या तो बहुवन जो बहुवचन बन जाए। ठीक हो। एकर में जो है 48 के सही उत्तर डी भेतो, है ना, क्योंकि की है कि कौन प्रत्यय जोड़ल से जो है कोई बहुवचन बन जाए, है ना, एकर में छूट गया है तो एकर में मने जैसे गिदर मने, है ना, गुलिन, गिदर गुलिन, वैन, है ना, गिदर वैन, तो ये सब है आंसर में तो। ठीक हो, डी नंबर। अब 49 की कहे कि ओखिन के शब्दे कौन सर्वनाम के प्रयोग भेल है। ओखिन के शब्दे कौन सर्वनाम के प्रयोग भेल है, तो अगर सही उत्तर की भेते संगी, अगर ए नंबर सही उत्तर भेतो पुरुषवाचक सर्वनाम। ठीक हो। 50 की है कि 10 गो गाय चरे जाय लागल हथिन, एकर में कौन वचन के प्रयोग भेल है। एकर में जे 10 गो गाय चरे जाय लागल हथिन, एकर में कौन वचन के प्रयोग करल गल है ना, एकर जो है सही उत्तर भैया तो सी नंबर, यानी कि बहुवचन, है ना। 10 गो है, एगो नहीं ना है जी, यहाँ 10 गो है तो बहुवचन है। ठीक है। अब 51 की है कि खोरठा भाषा कई गो वचन कर प्रयोग करल जाए। खोरठा भाषा कई गो वचन कर प्रयोग करल जाए संगी ना, 2 गो, एक वचन और बहुवचन, है ना। 52 की कहा है कि हेठे लिखल कौन नाटक टा डॉक्टर ए.के. झा के रचना लागे है ना। देखा एकर में कि अजगर जे है ई ए.के. झा जी के नहीं लगे, पारसनाथ भी नहीं लगे, ई तो उपन्यास लगे, चेठा भी नहीं लगे, मेका में की मेट माट जे है ई लगे, ककर लगे डॉक्टर ए.के. झा जी। ठीक हो, अब की कहा है 53 में खंड काव्य मुक्तिक डहर के रचनाकार के लगत। खंड काव्य मुक्तिक डहर के रचनाकार के लगत ना, एकर जे है सही उत्तर डी भई तो श्याम सुंदर महतो है ना। ठीक हो, अब 54 के है कि हूब कहानी के पात्र भुवनेश्वर बाबू तीर्थ करे कहाँ गेल रहे। हूब कहानी में यानी कि 54 नंबर की कहे है कि हूब कहानी के पात्र भुवनेश्वर बाबू तीर्थ करे कहाँ गेल रहे है ना। तो तीर्थ करे कहाँ गेल रहे ना, सी नंबर एकर सही उत्तर गंगा सागर गेल रहा तीर्थ करे। ठीक हो, 55 की कहे कि शब्द ले लागिन लाई कौन कारक के पड़ते है ना। तो 55 का सही उत्तर डी यानी कि संप्रदान कारक है ना, संप्रदान कारक। ठीक हो, 56 की है संगी कि लोक कथा दू बिहाग दुर्गति के संकलन के करले हत है ना। तो एकर संकलन जे है ना यानी कि 56 नंबर का डी भय तो यानी कि दिनेश दिनमणि। ठीक हो है ना, दू बिहाग दुर्गति के करले हत दिनेश दिनमणि है ना, 56 के डी। अब 57 के की है कि खोरठा कहानी और ओकर पात्र के सूची मिलाई के सही उत्तर दाए। जैसे कि है ए नंबर की है ना। देखा एकर में सही उत्तर यदि देखल जाए तो एकर में सी नंबर सही उत्तर है तो है ना, सी नंबर सही उत्तर है। तो ई रकम यदि अगर देखल जाए तो ए के 4 यानी कि जिंदगी डवानी, एकर में जो है जंगली हम जियब कैसे, एकर में की हो तो इनके महेशर, हूब कहानी के है दामोदर है, छाहर के है रोहन और मोहन। यदि ई क्वेश्चन में ही आंसर है ना, थोड़ा सा ध्यान दिए खाली जरूरत है एकर में है ना, सब सही हन, क्वेश्चन बहुत अच्छा अले है, हम तो कोई क्वेश्चन बहुत अच्छा अले है ना। तकर बाद की है 58 की है कि क्रिया के मूल रूप के की कहल जा है, क्रिया के मूल रूप के की कहल जा है ना। तो एकर में एकर सही उत्तर जो है डी नंबर पे, तो एकर मूल रूप जे धातु कहल जाए तो हिंदी में पढ़ले भाई, तो मूल रूप के की कहल जाए, मूल क्रिया तो नहीं, सर्वनाम तो नहीं, समास नहीं, एकर में की कहल जाए न धातु कहल जाए। ठीक है, 59 की कहे कि खोरठा मासिक पत्रिका मातृभाषा के प्रकाशन कौन बछर भेल रहे। खोरठा मासिक पत्रिका मातृभाषा के प्रकाशन कौन बछर होल रहे मातृभाषा। तो 59 के जो है एकर सही उत्तर तो इनके भैया तो सी नंबर यानी कि 1957 में भेल रहे है ना। एकर संपादक के रहत श्रीनिवास पांडे जी रहत, याद रखबा सबसे पहिल पत्रिका हो है ना। 60 की है कि हेठे लिखल कौन रचना टा विश्वनाथ दोसंधि जिक लगे है ना, विश्वनाथ दोसंधि जे है कौन टा लगे ना, एकर में जो है रुका एकर में डी नंबर में तो देखा विश्वनाथ दोसंधि राज्य के जो है 60 नंबर है ना, हेठे लिखल कौन रचना टा विश्वनाथ दोसंधि जिक लगे। तो एकर जो है सही उत्तर है तो डी, माटी पुथेल बुनकर है, पुटू सरफरास सुनकर है और अजगर बुनकर लगे, तो अगर सही उत्तर भैया तो डी सब है। ठीक हो, 61 की कहा है संगी कि हेठे लिखल कौन शब्द टा अड़गाही समास के पड़तर है। तो एकर जे एकरो भी सही उत्तर भैया तो डी भैया तो की है गोरखी, ताराही खांची है ना, बुटू खुखड़ी ये सब है ना, एकर डी आंसर भैया। 62 की है कि कहानी जिंदगी की डवानी कौन किताब के कहानी लगे। तो ये जो है जिंदगी की डवानी काकर लगे संगी है ना, 62 नंबर जो है बी नंबर यानी कि सोन माटी के कहानी है। ठीक है, अब 63 की है सावित्री देवी कौन लोक कथा के संकलन करल हत। सावित्री देवी कौन लोक कथा के संकलन करल हत। तो यहाँ देखा ये धरंग धधनी इनकर नाई लगन, लुरगर बेटी छुआ इनकर नाई लगन, गोहाल परब नाई लगन, एकर में कोई नाई सही है तो डी नंबर। ठीक है, अब की कहे कि 64 नंबर की कहा है कि डॉक्टर ए.के. झा के निधन कहिया भेल रहन है ना। यहाँ पे टाइपिंग मिस्टेक, बहुत मिस्टेक टाइपिंग है ना। तो 64 का सही उत्तर भैया तो संगे तो इनके एकर जो है बी नंबर 2013 में जो है उनकर निधन भेल रहे। ठीक है, 55। तब चूँकि है ना 65 नंबर की है कि सही जोड़ा के मिलान करा, है ना। तो पंचायती, है ना, तो देखा एकर में सही उत्तर यदि अगर देखल जाए ना तो एकर में ए नंबर सही उत्तर में, तो ए नंबर, है ना। हुआ टिक लगल देखो नहीं देखबा, जेटा हम कहियो सेटा तो मिलेबे, है ना। ए नंबर सही उत्तर देखा की है पंचायती की है ना। तो एकर 4, है ना, आग खई का समास, है ना। बी नंबर की है लोकालोकी, है ना, यानी कि है तीसरा नंबर अड़सैया समास। सी नंबर की है 1, है सी के 1 यानी गोरखी कर अड़गाही समास, है ना। डी के 2 की है, एक सेकेंड मेटा गेलै, बपौती, है ना, पेचवाड़ी समास, एकर में उती समास लागल हो, ठीक हो। तो ई रकम जो है एकर सही उत्तर ए नंबर में तो, है ना, 65 के जो है ए नंबर में तो। अब देखा 66 के जो हो, है ना, कि गीत और गीतकार के सूची मिलाई के सही उत्तर दाए। जैसे एकर सही उत्तर जो है अगर देखल जाए तो एकर सही उत्तर डी नंबर में तो। देखा की नियर कि ए के 1, है ना, जय माँ जननी शिवनाथ परमाणिक जी के लगे, मिली के रहिया काकर लगे, प्रदीप कुमार दीपक के लगे, है ना, सुहान लागे रे काकर लगे, शांति भारत जी के लगे, हमर भारत महान काकर लगे, अंबुज कुमार के लगे, ठीक है। ये तो एकर पहले भी पूछल गेल रहे यह चीज़, है ना। अब देखा की है 67 की है कि कविता संग्रह पुटू सरपरास के रचनाकार के हत, है ना। कविता संग्रह पुटू सरपरास के रचनाकार के हत, है ना। तो एकर सही उत्तर बे तो बी नंबर विश्वनाथ दोसंधी राज, ठीक है। अब जो है 68 की कहे है कि ओ दीदा माने की हवे है, ओ दीदा के माने की हवे है। तो एकर सही उत्तर बे तो बी, है ना, भिंजल आँख, है ना। अब 69 की है संगी कि अरे रोहन हिया आओ कौन कारक के प्रयोग हेल है, एकर में छूटल हो, है ना। कहे तो टाइपिंग बहुत जगह मिस्टेक है ना। कौन कारक के प्रयोग हेल है, एकर में जो है सही उत्तर भे तो इनके सी नंबर पे तो संबोधन कारक, है ना। यानी संबोधन करे ले कि अरे रोहन हिया आओ, है ना, ठीक है। अब 70 की कहा है संगी कि खोरठा लोककथा और ओकर पात्र संगे मिलान करके सही उत्तर दाए। की कहा है सही उत्तर लुरगर बेटी छुआ, है ना। एकर आंसर पे तो बी नंबर, ठीक हो, बी नंबर में तो की है ए के तीसरा, यानी कि लुरगर बेटी छुआ चापू, है ना। अब बी के चौथा केतकी फूल के टेपा, है ना, 7 भाई 1 बहन, है ना, यानी कि सी के बजाय तो 1 सुगा, है ना। धनक धधनी के लगे चमटू, है ना। ये सब तो इन पढ़ले है भाई, है ना। तो एकर सही उत्तर बी नंबर में तो, ठीक हो। अब 71 की है कि हेठे लिखल लोकगीत टा कैसन गीत के पढ़ते लगे, है ना। की है कि आंबा मंजरे मधु मातल हो रे तसने पिया मातल जाए, रे तसने पिया मातल जाए। अगर गीत है थोड़ा सा हम सुनमे खोजे तो इनके अगर सही उत्तर भे तो इनके यहाँ ए नंबर भे तो उदासी नहीं, अगर मुझे रिजवार गीत लगो, है ना, बी नंबर में तो सही उत्तर। देखा एकर की है ना, अगर गीत जो है इन्हीं एक राग है कि आंबा मंजरे मधुमातल हो रे तसने पिया मातल जाए, रे तसने पिया मातल जाए। तो एकर सही उत्तर जो है तो इनके यहाँ बी भेतो, एकर सही उत्तर बी, ठीक हो। और एकर राग भी जो है रिजवारी गीत के राग हो, ठीक हो। अब देखा संगी एकर आगू जो है कि एकर में कौन टा आपादान कारक के विभक्ति लागई, है ना, आपादान कारक के विभक्ति के लगई ना। एकर आंसर सही भेतो ए नंबर सही हो, ठीक हो, ले और से, है ना। बाकी सब गलत, है ना, मतलब गलत नहीं दोसर के हो सके है, ओकर नहीं हो सके हैं। अब देखा कि है 73 नंबर में पार्वती कहला हमर परिवारक एते बोझा बैलेंस रखा न है एते सोझा, यदि छूटत एक संगे दू जनक वाहन तबे जैते जरूर, है ना, एके कर जान। ऊपरे लिखल कविता कौन किताब से लेल गेल है, तो एकर सही उत्तर है संगी डी नंबर रुसल भोला, ठीक है। 74 देखा कट खौकी, है ना, कट खोटकी शब्द कौन उपसर्ग से बनल है, उपसर्ग है तो एकर में, है ना। टाइपिंग बहुत जगह मिस्टेक है लेकर कोई दिक्कत नहीं है, हम बता दियो, ठीक है। कट खोटकी शब्द कौन उपसर्ग से बनल है, तकर में काट से, है ना, सही उत्तर एकर में जो है तो इनके 74 के बी भई तो, ठीक हो संगी। अब देखा 75 की राम कथा मृत काव्य के रचनाकार के हत। राम कथा जे मृत जे काव्य है रचनाकार के हत। ये तो खैर कोई आम बात है ना। एकर बी भैया तो आंसर श्रीनिवास पानोरी जी। ठीक है। 76 की संगी आज नहीं तो काल हमर बात माने है तो गोड़े कांटा मुँहे धर टाने है तो ऊपरे लिखल कथन टा केकर लागे। विश्वनाथ नागर नाय है ना, डॉक्टर ए.के. झा नाय, सुकुमार नाय, ककर लागे। 76 के बी श्रीनिवास पानोरी जी। वो सब कहले हत कि आज नहीं तो काल हमर बात माने है तो गोड़े कांटा मुँह धरे टाने है तो ऊपरे लिखल कथन के केकर लिखल लागत ना श्रीनिवास पानोरी जी के। ठीक है। अब आगू की 77 नंबर की है संगी कि मने के बात की इतने है नाय ना नाय आरो ढेर ठनैतै है ना, आगू ले विहीन बुनल हला है ना, बेयाकुल जी बेयाकुल भेल हला। ठीक है। ऊपरे लिखल कविता के रचनाकार के है ना। तो 77 के जो है एकर सही उत्तर देखल जाए तो डी नंबर भेतो सही उत्तर है ना, डॉक्टर ए.के. झा है ना। 78 में जो है देखा कि है कि साहित्यकारों के जन्म तिथि के मिलान करके सही उत्तर दाए है ना। ए नंबर देखा शिवनाथ परमाणिक है ना। तो 78 के यदि अगर देखल जाए तो अगर सही उत्तर जो है ना ए नंबर भेतो एकर। ठीक है। डॉक्टर ए.के. झा 1943 गलत, विश्वनाथ दोसंदी राज गलत, एकर में कोई नहीं तो गलती है ये हो है ना। अब 79 की होगी कौन जोड़ाटा पुल्लिंग और स्त्रीलिंग में मेल नहीं है। ठीक है। कौन जोड़ाटा स्त्रीलिंग सॉरी कौन जोड़ाटा पुल्लिंग और स्त्रीलिंग में मेल नहीं है। ठीक है। तो अगर 79 के जो सही उत्तर जो है नहीं हारवाही है तो है ना, हारवाहा कर हारवाही हरवाही है ना, ये गलत हो है ना, हरवाहा के रोपनी है। ठीक हो। बाबू के मैया ये ठीक हो, टूपा के टुपली ठीक हो, नर के मेदी ये ठीक हो, लेकिन ये जो है मेल एकर में नहीं कहा। एकर सही एकर हरवाहा कर की भेते हरवाहा के रोपनी भेतो। ठीक हो। अब 80 की कहे संगी कि खोरठा भाषा कारक के कई गो भेद मानल गेल है ना। तो देखा कारक के जो है 80 नंबर जो है एकम सही उत्तर भेद बी नंबर तो इनके है ना, बी नंबर का सही उत्तर हो। ठीक है। 81 की है कि छगरी के खोरठा में बहुवचन की हवे। छगरी के खोरठा में बहुवचन की हवे। देखा एकर में छगरियन सही हो, छगरी गुला सही हो, छगरी गुली एटा सही हो, यानी कि तीनों जो है ये सही हो, यानी कि सभे। ठीक हो। 82 की है कि घोड़ मुहा है ना, गोड़ मुहा शब्दटा कौन समास लगे है ना। 82 नंबर जो है एकर में अगर सही उत्तर डी नंबर भेतो है ना, 82 नंबर डी नंबर यानी कि पटतरिया समास है ना। घोड़ मुहा शब्दटा कौन समास लगे ना पटतरिया समास लगे। ठीक हो। 83 की है कि जौन समास से दियो एक पद समान प्रधान होवे है ओकरा कौन समास मानल कहल जाए है। ठीक हो। 83 नंबर हमें है कि एकर सही उत्तर भैया तो ए नंबर भैया तो है ना, जौन समास से दुइयो पद एक समान प्रधान होवे है ओकरा कौन समास कहल जाए है ना, ए नंबर में तो की लगे कि अड़सैया समास। ठीक हो। अब 84 की है कि रामू घर जाए लागल है एकर में कौन काल है ना। रामू घर जाए रहल है एकर में कौन काल है, एकर में बी नंबर है ना, रामू घर जाए रहल है 84 है ना, 84 के बी नंबर सही हो है ना, टिक करला पर नहीं दिया है ना। 85 की है संगी कि है ना धरज माई है ना शब्द कौन समास के पड़ते लगे है ना। तो एकर सही उत्तर जो है 85 के जो है सही उत्तर भेज सी नंबर की है ना कि पटतरिया समास। ठीक हो। 86 के की है तितकी कविता संग्रह के संपादक के हत है ना, तितकी कविता के संपादक के हथिन तो कविता गलत है मगर सही है की करबा एकर जो है सही भैया के 86 के है ना, 86 के भैया के डी नंबर भैया तो है ना श्रीनिवास पानोरी जी। ठीक है। 87 की कहे श्रीनिवास पानोरी जी मेघदूत के खोरठे अनुवाद कौन बछरे करले रहत है ना, कौन बछरे कर रहत संगी ना, एकर में जो है कते नंबर है 87। श्रीनिवास पानोरी जी मेघदूत के खोरठे अनुवाद कौन बछरे करल रहत है ना। तो एकर सही उत्तर भैया तो सी नंबर भैया तो, ठीक हो, एकर सी नंबर भैया तो की है सी नंबर में 1968 में, ठीक हो। अब 88 की है कि खोरठा भाषाई काल के कईगो भेद मानल गेल है, खोरठा भाषा कईगो काल के भेद मानल गेल है ना। एकर में जो है एकर सही उत्तर भैया तो बी नंबर, यानी कि 3 गो, है ना, बी नंबर, ठीक है। अब 79 की कहा है, 89 है ना, कौन लोककथा डॉक्टर अजीत कुमार झा के संकलन नहीं लगे, है ना, कौन लोककथा डॉक्टर अजीत कुमार के संकलन नहीं लगे, तो एकर जो है ना सही उत्तर सी भैया तो केतकी फूल, ई केकर लगे सावित्री देवी के, ठीक है। ई लगे डॉक्टर एके झा के, ई लगे एके झा के, ई लगे एके झा के, लेकिन ई जो है ई सावित्री कर लगे, ठीक है। अब 90 की है कि खोरठा कविता और कवि के सही जोड़ के मिलान करा, खोरठा कविता और कवि के सही जोड़ के मिलान करा, एकर सही उत्तर भे तो 90 के तो इनके सी नंबर भे तो, है ना, जय जवान जय किसान के लिखल है महेश गोलवार, मेड़ और मानुष ये गलत हो, रुसल भोला विनोद कुमार गलत हो, देशक जुवान सुकुमार गलत हो, है ना। लेकिन 90 के जो है भैया तो इनके सी नंबर जय जवान जय किसान के कर लगे महेश गोलवार के, ठीक हो। 91 की है कि कौन लोक कथा डॉक्टर अजीत कुमार झा के संकलन कर ले है ना, तो एकर सही उत्तर भैया तो संगी, है ना, 91 के डी नंबर, है ना, डी नंबर पे तो गुरु बेटी छुआ उनखर लगे गोहल परब उनखर लगे केवल ई गलत हो, ए आर बी डी लगे, है ना, तो डी एक सही उत्तर में तो, ठीक हो। अब जो है 92 का है काटा काटी कैसन समाज के पटतर है, काटा काटी कैसन समाज के पटतर है, तो एकर सही उत्तर भैया तो तहिन के बी नंबर भैया तो, यानी कि अड़सैया समाज, है ना। 93 का है कि कौन खोरठा कहानी टा विनोद कुमार के रचना लगे, कौन खोरठा कहानी टा विनोद कुमार के रचना लगे, तो एकर सही उत्तर जो है तो इनके भैया तो सी नंबर भैया तो, है ना, डबार, है ना, डाबर नहीं, 93 है ना, सी नंबर, ठीक हो। अब 94 है कि हुब कहानी के प्रमुख पात्र दामोदर कौन विभागे नौकरी करे हेल, है ना, एकर जो है सही उत्तर भैया तो 94 के बी नंबर, ई जो है ये दारोगा बनल रहे, है ना। और 95 की है संगीत सेमातिक बावड़ी की है गीत और गीतकार के मिलान करा, सेमातिक बावड़ी मेला ई काकर लगाए, ई लगे सुभद्रा के, है ना। ई यूट्यूब चैनल में सब रकम के वीडियो बनल रहो, तो जो है पूरा चाहे व्याकरण हो या कविता हो या तो कहानी हो, हर चीज़ के इस चैनल में तो इनके वीडियो मिलतो, जकरा में डॉक्टर गजाधर महतो प्रभाकर जी, है ना, क्लास करे हलथुन, है ना, और ओकर में जहाँ भी समस्या है हल ओकरा निदान करे हलिए, ठीक हो। तो एकर सही उत्तर की है देखा मिलाई दियो हम, है ना, 95 जो है ना तुम्हें मिलाई दियो, एकर आंसर सही बते ए नंबर पहले, है ना, तुम्हें बता दियो ए नंबर सही उत्तर बते, ठीक हो। सेमातिक बावड़ी मेला के जे गीतकार के लागत ना सुभद्रा कुमारी, सांझे हंसे झींगा फूल मेहनत गोस्वामी, जय मजनी के लगे शिवनाथ परमाणिक, कति सुंदर छोटा नागपुर, दीपक सवाल की है, ठीक हो। अब की है संगी 96 नंबर की है कि सूची 1 और सूची 2 के मिलान करके सही उत्तर दाई, 7 भाई 1 बहन केकर लगे संगी, है ना, 96 का ए नंबर भे तो हटाऊँ, है ना, देखा की कहा है 7 भाई 1 बहन ककर लगे शांति भारत, गोहाइल परब ककर लगे डॉक्टर एके झा, है ना, केतकी फूल ककर लगे सावित्री देवी, बूढ़ा बूढ़ी और 7 पीठ ककर लगे दिनेश दिन मनी जी, ठीक है। 97 की है कि खोरठा भाषा की पहली मासिक पत्रिका मातृभाषा के संपादक कौन करले रहत, तो एकर सही उत्तर जे हो एकर भैया तो बी नंबर, एकर पहले भी सवाल पूछल गए रहे, तो एक सवाल के जो है दोबारा भी पूछल गया है ना, से खातिर खोरठा सवाल बहुत अच्छा आये हो, हमरा आशा है कि तोहिन पूरा पूरी सही कर ले भाई। 98 की कहे है कि सोबरनखा नदी झारखंड के मुख्य नदी है, एकर में कौन संज्ञा के प्रयोग भेल है, ठीक है। 98 का सही उत्तर सी नंबर में तो व्यंग्यवाचक संज्ञा, ठीक हो। अब 99 की है कि गोटे झारखंड के मूलवासी और आदिवासी भाई बहन के प्रेम कर परब मानल गेल है, कौन परब मानल गेल है संगी ना करम परब, ठीक है। अब की है अंतिम 100वां क्वेश्चन सवाल जे है, तो खोरठा साहित्यकार श्याम सुंदर महतो जी झारखंडे कौन क्रांतिकार महापुरुष के जीवनी लिखल हत, है ना। तो एकर जे है सही उत्तर है तो सी नंबर शक्तिनाथ महतो। ठीक है, तो संगी हमरा लागे है कि तुहिन जे ई वीडियो के देखलाय और जेकर खातिर देखलाय सवालक सही सही उत्तर तुहिन के मिल गेले है। तो are हम अंते यह कहबो तुहिन के बेसी समय नहीं लेबो, ई वीडियो ई चैनल जे है खोरठा पढ़वैया खातिर इटा बनल है खोरठा प्रतियोगिता दर्पण। एकर में खोरठा गीत, खोरठा कविता, खोरठा लिखाई पढ़ाई से संबंधित जो है भाषा संस्कृति से संबंधित जो है इस चैनल में वीडियो जो है ये तो इनके मिलते रहतो। से खातिर ले जो है हम यह कहबो कि ई चैनल जो है तो इन खातिर रामबाण हो और तो इन जो है ई चैनल के सभी वीडियो के जो है लाइक भी करवाए, कमेंट भी करवाए, सब्सक्राइब भी करवाए और सब्सक्राइब करके जो है घंटी के जरूर दबाइए ताकि आवे वाला हर एक वीडियो जो है सबसे पहले तो इन तक पहुँच जीतो। तो बस हम यह कहबो तो इनके पुनः एगो झारखंडी जोहार है।